नहीं तो एक बार भगवान विष्णु और लक्ष्मी जी रे आपस में दोंतिया हुए गया। लक्ष्मी जी के उठे मृत्यु लोक में भगत म्हारा है। उण टाइम विष्णु भगवान के थारा भगत कोनी, कोनी, उठे भगत है जका म्हारा है। अरे कयो कणे थारा भगत है? लक्ष्मी जी के उठे म्हारे टाळ काम हाले ही नहीं, उठे भगत है जका माया रा। के पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग बाग यूं ही हंसाई है। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलयुग के समझ में तो पैसे की बड़ाई है। बड़ाई है। लक्ष्मी जी के उठे तो भगत अपाला ही है, थोरा भगत कोनी। तो भगवान विष्णु के आज तुम्हार परो करो। अरे। भगवान विष्णु अरुण जी भगमा कपड़ा पहरिया। हवे। साधु रो रूप बणायो। अरे। और उण शहर में आया मृत्युलोक में। खमा। एक हेठों रे बंगले जके जान अलख लगाई। अरे। अलख निरंजन किया। वो सेठ बारे आयो। अरे। के बाबजी मों पधारो। के नहीं सेठ, थोड़ा पाणी पिला दे। अरे। काले लागे चतुर्मास। हवे। चौमासो। अरे। तो बढ़िया जगह देख अन चौमासे बेहों, पछे 2 महीना अठी अठी फरो नी। फरो नी। पण हेठ के बाबजी म्हारे अठे घरे सगवड़ घणी। अरे। व्यवस्था घणी। हाँ। अन बाबजी थे म्हारे घरे ही अठे ही चौमासे बेह जाओ। अरे। भगवान विष्णु साधु रूप में कह रे भाई, थू 4 दिन धोळा मिनखों ने बुला दे गोम रों ने। हवे। हाँ, थू हेठ है ने पछे परो नटे तो म्हे बैठे पछे उठों ला कोनी। अरे। हेठ के बाबजी थाने उठणो के कुण है? आप तो चतुर्मास में बैठ जाओ। अरे। भगवान विष्णु उण हेठ रे घरे चतुर्मास में बैठ गया। अरे। जड़े लक्ष्मी जी है, भगमा कपड़ा पहरिया। खमा। जोगण रो रूप बणायो। अरे। अन उण हागी बंगले जके आन लक्ष्मी जी अलख लगे, अलख निरंजन किया। अरे। सेठ बारे आवे के बाबजी मों पधारो। के नहीं भाई सेठ, थोड़ा पाणी पिला दे। अरे। काले लागे चौमासो। हवे। बढ़िया जगह देख चौमासे बैठो। अरे। पछे 2 महीना अठी अठी फरो नी। सेठ गयो मों, एक पाणी की झारी भर लेन आयो। अरे। लक्ष्मी जी कह्यो, भाई दूजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो नी। गा दियो झोली में हाथ, निकाली चांदी री गिलास। अरे। इसमें डाल दे। वा पाणी भराई गिलास, दो ही घूंट लेन फन वा गिलास फेंकी। अरे। हेठ के बाबजी हाथ में सूटगी कहूं? के नहीं भाई, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लेवो नी। तो के बाबजी मों पधारो, थोड़ो भोजन कर लो। अरे। लक्ष्मी जी के भाई हमें तो धापोड़ा हूँ। के दो कोळिया ही लेजो। अरे। मों गया लक्ष्मी जी, थाल सजायोड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी वियोड़ी। अरे। लक्ष्मी जी कह रे सेठ, मैं तने पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो नी। अरे हरूप जी, गा दियो दूजोड़ी झोली में हाथ। अरे। होने रो थाल निकालियो। खमा। कि इसमें डाल दे। उणमें भोजन परोसियो। अरे। दो ही कोळिया लेन वा पड़िया पतला थाली कीकर फेंको? हवे। फन वो थाल फेंक्यो। अरे। हेठे के बाबजी, के तने कह्यो नी, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लेवो नी। यूज एंड थ्रो, यूज में लेन फेंक दिया करो। खमा। हेठ ऊबे ऊबे विचार करे, ए महाराज अठे चौमासे परा बे। अरे। तो कई थाल कई गिलासों भेळी होई। के बाबजी, के हाँ? के म्हारे उठे एक महाराज भले चौमासे बैठा है, अन थे ही बाबजी अठे ही चौमासो कर दो म्हारे घरे ही। अरे। लक्ष्मी जी के भाई एक घर में दो मता नहीं हाले। अरे। का तो उण बाबे ने काढ बारे महाराज ने। हाँ। तो म्हे बों चौमासे। अरे। नहीं तो म्हे म्हारे कठी है मारसा धर्म जी के उठे चौमासे बेहों। अरे। हेठ मों गयो जान भगवान विष्णु के बाबजी, भगवान विष्णु के हाँ। अरे। के बाबजी म्हारे उठे एक बीजा महाराज आया रा। अरे। जको को म्हारे भाई रो घर रियो पहाड़े, उठे थे चौमासे बह जाओ। अरे सेठ, मैं तने पहला ही कह्यो नी, गोम रो हेलो कर दे, बैठे पछे म्हे उठों कोनी। अरे। हेठ के बाबजी होरा होरा जाओ तो ठीक है, नहीं सोरों ने हेलो करूंगा मैं। भगवान विष्णु निकलिया बारे, लक्ष्मी जी मांय पड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। अरे। के कहता ने म्हारा भगत है, देखो धक्का देन काढे। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। और है लक्ष्मी जी भगवान विष्णु टाळ रे कोनी। खमा। घंटा 2 एक लक्ष्मी जी, 9 2 11, 11 तिया 33। 33 विष्णु द्वारे। सेठ सुबह उठियो। अरे। नी तो उठे लक्ष्मी जी, नी उठे भगवान विष्णु। अरे। हेठ रो नाम हूजो। हूजो। दीवार रे माथे एक नाम लिखियोड़ो देखे। अरे। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। तो। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नी राम। राम। नहीं तो तू है भगवान ने प्राप्त कर सक्यो, नहीं लक्ष्मी ने प्राप्त कर सक्यो। अरे।